लो भाई, अब हर तरफ से तरमीम मंजूर हो गई है और मंजूर होकर वतन अजीज का दस्तूर हो गई है। इस दस्तूर के मुताबिक मरते दम तक हर गुनाह से, हर जुर्म से अस्तस्ना होगा। संगीन से संगीन जुर्म करें या चोरी करें या आवाम को फेरे कुटापा या मारें कोई डाका, न फिक्र न फाका, ऐश कर काका। बकौल अच्छन भाई के वतन अजीज से नजामे अदल जान बचा के नस गया है और किसी काफिर देश में जाके बस गया है, जबकि आइन रजिया बनकर सियासी गुंडों में फंस गया है। फिर अचानक अच्छन भाई ने यू टर्न लिया। निज़ाम अदल तो वतन अजीज में कब से दफन हो चुका है। ये जो अदालतों की सूरत में ढांचे खड़े हैं, ये निज़ाम अदल के एक्सरे खड़े हैं, जो आने वाली नस्लों को चीख चीख कर बताते रहेंगे कि निज़ाम अदल को कौन कौन सी बीमारियां लगी थी। और वो कैदे इनकलाब को देखा जो शेर कभी धाड़ा करता था, वो तरामीम की मंजूरी के लिए घगयाता, कांपता, लाचार, हाँफता हुआ जनाजे छोड़कर पहुंचा। गिनती के वक्त कायदे इनकलाब को हुक्म दिया जाता कि खड़े हो जाइए, कैदे इनकलाब खड़ा हो जाता। फिर हुक्म दिया जाता बैठ जाइए, कैदे इनकलाब बैठ जाता। फिर हुक्म दिया जाता खड़े हो जाइए, कैदे इनकलाब खड़ा हो जाता। ये कोई मैं जोक नहीं सुना रहा हूँ, बार बार तरामीम की मंजूरी के लिए खड़े होना पड़ता था। शुक्र है इस उठक बैठक में कैदे इनकलाब को चौक नहीं पड़ गई, वरना ये तरामीम वाला इनकलाब लेट हो जाना था। बकौल अच्छन भाई के खुद को कायदे इनकलाब और कायदे जमहूरियत कहने वाले इन जोकरों ने आज तक अवाम के मफाद में एक भी कानून साजी नहीं की। साथ ही अच्छन भाई ने बोला कि देखो, अपने देखने वालों को मेरा ये पैगाम पहुंचाना, हालांकि सर से लेकर पांव तक जहालत की गलाजत से लुथड़ा हुआ महकमा पटवारियाने बदजुबान तुझे गालियां देगा, लेकिन उसके बावजूद इनकी शक्लें दिखाना और बताना कि बेशक आप इन्हें किसी के चेले चपाटे, चमचे, कड़छे, मालशे और पालशे मत कहें, अच्छा भी नहीं लगता, लेकिन आज के बाद आप इन्हें खुदारा इन्हें सियासी और जमहूरी लीडर मत कहना, क्योंकि ये सियासत पर, जमहूरियत पर धब्बा है, नासूर है, कलंक है। ये वही शेर है ना जो जरदारी का पेट फाड़ने की बातें करते थे, है ना। और अब क्या हुआ? अब जरदारी ने जितने गुनाह माजी में किए हैं, जितने गुनाह इस वक्त जरदारी कर रहा है, और जो अब तक जरदारी ने गुनाह नहीं किए, जो फ्यूचर में करने हैं, वो सब माफ करवा रहे हैं। तरामीम के जरिए वो सारे गुनाह माफ करवा रहे हैं पहले ही, जो अभी गुनाह किए ही नहीं है। हाँ जी, ता हयात उसको तमाम जराइम से अस्तस्ना दिलवा रहे हैं। ता हयात जरदारी को तमाम जराइम से अस्तस्ना दिलवा रहे हैं। कौन? शरीफ। कैसे? कैदी नंबर 804 के खौफ से। उसका खौफ इन सबको सोने नहीं देता, क्योंकि ये जानते हैं अवाम से ये बहुत ही पहले दूर हो चुके हैं, अवाम नफरत करते हैं इनसे। अब अगर एस्टेब्लिशमेंट से भी पंगा ले लेंगे तो इनको हेलीकॉप्टर के जरिए उठा के बाहर कौन लेकर के जाएगा? अगर अवाम बाहर निकल आए तो फिर हेलीकॉप्टर किसका आएगा इनको निकालने के लिए? लिहाजा ये तमाम पार्टियां इस वक्त इस पॉलिसी पर अमल पैरा है। अच्छा, पार्टी की तो बात छोड़ दीजिए, सियासी जमातों की तो बात छोड़ दीजिए भाई मियाँ, तमाम वो जो ब्यूरोक्रेट्स हैं, जज हैं, जज याहिया अफरीदी को सुन लीजिए। एक गाना आया करता था अंग्रेजी और उर्दू में मिक्स, हम सुना करते थे। वो जो गुलकार होता था ना, जब वो अपना अंतरा मुकम्मल करता था ना, तो पीछे कोर्स खड़ा होता है, बहुत सारे लोग पड़े पीछे, 5, 7, 8, 10 लोग खड़े होते थे, वो यही करते रहते, ओ या तो याहिया अफरीदी का यही काम है। हुक्मरान जो कुछ भी करें पीछे खड़े होकर वो या। भाई साहब अड़ गए, भाई साहब रोने लग गए, भाई साहब रोने लगे, भाई सब तुम तरामीम कर रहे हो, अपने अपने लिए तरामीम करो, मेरे लिए भी तरामीम करो, हाँ मेरे लिए भी तरामीम करो। ये जो आइन को कुचल रहे हो, रौंद रहे हो और उसके टुकड़े टुकड़े कर करके सब थोड़े थोड़ा बांट रहे हो सबको, मेरे को भी दुआ। जैसे वो हलीम बट रही है, जैसे कुछ जर्दे के चावल बट रहे, अपने अपने से मांग रहा भाई, मैं मुझे भी दुआ। बोले वो जो तरामीम करने के बाद जो आईनी अदालत बन गई है, उसके बाद मेरा नाम जो है वो चीफ जस्टिस ऑफ पाकिस्तान से चीफ जस्टिस ऑफ सुप्रीम कोर्ट हो गया है, लेकिन मैंने तो चीफ जस्टिस ऑफ पाकिस्तान रहना, चीफ जस्टिस ऑफ पाकिस्तान लगाना नहीं, मेरे लिए करो तरामीम। तो अब उसके लिए तरामीम की गई भाई में, हाँ उसके लिए तरामीम करके उसको चीफ जस्टिस ऑफ पाकिस्तान ही रहने दिया गया, उसका नाम, सिर्फ नाम।
اور آپ کو بتائیں کہ یہ کوئی جو اس کے بعد جو چیف جسٹس بنے گا سپریم کورٹ کا، تو اس کو پھر وہی چیف جسٹس آف سپریم کورٹ بنایا جائے گا، صرف اس کے لیے، اس کی ضد کے لیے، اس کا رانجھا راضی کرنے کے لیے رو رہا تھا بچہ جمہورہ ان کا، رو رہا تھا، بولا نہیں مجھے بھی نام چاہیے، پاکستان لگنا چاہیے، میں چیف جسٹس آف پاکستان مجھے کہو، تو بھائی صاحب کے لیے بھی ترمیم کی گئی۔ ہاں جس ملک کے منصف ایسے ہوں گے، خدا کی قسم اس کا کیا، اس ملک کا کیا بنے گا بتاؤ۔ بھائی صاحب جو ہے 30 لاکھ روپے سنا ہے، 30 لاکھ یا اس سے زیادہ ہوگی، مطلب کہ 30 لاکھ ماہانہ لیتے ہیں بھائی میاں پولو کھیلنے کے پولو کھیلتے بھائی میاں، بتایا جا رہا ہے وہ گھوڑے پر چڑھ کے نا پولو کھیلتے ہیں، وہ گھوڑے پر چڑھ کے نہیں کھیلتے پولو، اکیلے کھیلتے بھائی میاں، گراؤنڈ کتنا بڑا گراؤنڈ ہوگا بھائی میاں اسلام آباد، اور یہ پولو، اور پھر وہ گولف کھیلتے ہیں یہ لوگ مزے واضح۔ بچہ جمہورہ بننے کے بھائی میاں ذلت والی زندگی تو رسوائی پسپائی اور گہری کھائی میں انسان کی ہسٹری لکھی جاتی ہے، اس کا نامہ اعمال جو آگے جا کے جو دینے ہیں نا، تو وہ تو الگ بات ہے، لیکن مزے ان کے بھائی میاں ان کے یہاں اب بتاؤ یہ جو بچوں کو وہ نوالے کھلا رہے ہیں حرام کے، بتاؤ وہ انہوں نے کو بڑا ہو کر کے کیا بننا ہے، مطلب کہ وہ بڑے ہو کر کے کیا ولی اللہ بنیں گے، مطلب کہ وہ یہ ایسے بچے جمہوری بنیں گے وہ ان کے بارے میں کہا جاتا تھا کہ یہ بھائی وہ بڑے ہیں، جیسے ہی چیف جسٹس بنے ہیں سپریم کورٹ میں بھائی صاحب تو لیٹ ہی گئے، بولا نہیں یار جو کرنا کرو یار، کوئی ٹینشن تھوڑی ہے یار، تو مجھے بتاؤ نا یار، یہی پٹھان ہے بھائی صاحب۔ ہاں اس سے پہلے جو تھا وہ بلوچ تھا، قاضی فیض صاحب بڑے غیرت مند بلوچ ہوتے ہیں، پٹھان بھی بڑے جیدار ہوتے ہیں، مگر میں آپ کو ایک بات بتاؤں، جو بھی بڑے عہدے پر پہنچ جاتا ہے نا وہ نکما ہی نکلتا ہے، وہ چاہے پٹھان ہو پنجابی ہو کوئی بھی ہو، کیونکہ بڑے عہدے تک پہنچنے کے لیے جو ہے نا غیرت مند آدمی، جو کڑک آدمی ہوتا ہے ایک دم، جو سخت ایماندار آدمی ہوتا ہے، جو کھڑا ہوتا ہے، وہ بڑے عہدے تک اس پاکستان کے جو نظام ہے اس کے مطابق بڑے عہدے تک پہنچ ہی نہیں سکتا۔ تو یہ جو بحث ہوتی ہے نا کہ وہ پنجابی ایسا ہے، پٹھان ایسے ہیں، وہ سارے یہ جو جتنے بھی ہیں بڑے عہدے پر چلے جاتے ہیں سب ایسے ہوتے ہیں بھائی میاں، یہ جو پنجابی بزدل اور یہ سب یہ باتیں ہیں بھائی میاں، جو بھی بڑے عہدے پر آتا ہے وہ سب کھا رہے ہیں، سب اس وقت مل بانٹ کے کھا رہے ہیں، اور جو نہیں کھا رہے ہیں وہ بھی یہ سوچ کے کھا رہے ہیں کہ اگر میں نہیں کھاؤں گا تو کوئی اور کھا جائے گا۔